है दोबारा, होना बड़ा है मुश्किल। हेलो, कित चाली? अपणी फ्रेंड तै मिल के आऊं, पार्टी आज। तो फिर नू, आड़े की बहू सै, छोरी कोनी। एक ही है, 24 घंटे चीखणा चिल्लाणा, तमीज तै बात। मैं रजनी आराम तै समझाण लाग रहा हूँ, ठीक है? तेरा बाप का घर कोनी यो, यो घर म्हारा है। तेरे तै 20 बार कह रखी है, प्यार तै बात करया कर। प्यार तै बात करूं? अरे प्यार तै बोलूं जब तेरे ये चोचले समझ में कोनी आंदी के? भाई। कपड़े तो पहन रखे हैं मन्ने। भाभी, सवेरे सवेरे क्यों कलेश कर दिया? मन्ने कलेश कर दिया? अपने भाई तै पूछ, वा दिखावै जो नहीं दिखाणी चाहिए इसने। नू बता, इन कपड़ां में के कमी है? अरे कमी ही कमी है, अच्छाई भी के इसमें? तम चिल्लाण क्यों लाग रहे हो? भाई। इस घर में तो टूक भी नसीब कोनी होते। कॉलेज में तो जाण दो, पढ़ाई करने पूरा दिन। तो रसोई फिर में गई थी। बेबे चली जा तू कॉलेज में, तेरे तै कौन नाट्या सै? नू बता दे के बात होगी? फिर भाई नू बता, इब रसोई में गई थी, चा तक नहीं बन रही इस घर में। तो बना के पी ले, हाथ टूट रहे। मैं तेरे तै नू कहूँ हूँ, छोरी तै कहने की कोई जरूरत ना है, घणे जत्थू लाग जाएंगे। तेरे तै भी एक के बात समझाऊं हूँ, इसने समझा ले, मेरे तै फालतू लेक्चर देने की जरूरत कोनी, इसकी कमाई कोनी खांदी मैं इस घर में। मेरी कमाई खाओ ना, अरे या मेरी भाण है, या जो कहेगी ना इस घर में वो ही होगा, समझ गई? फिर एक काम तेरी ना चालै आड़ै। अपनी भाण ने राख इस घर में, और मन्ने भेज दे मेरे घर। मतलब, के बोल लाग रही? भाई पागल हो रहे हैं। क्यों तमाशा दिखा रहे रोज के रोज? रे इसने आदत पड़ रही है अपने घर वालों की वजह तै मेरे ऊपर हाथ ठाण की। भाभी, तू तो चुप हो जा, तू तो समझदार सै। कितनी चुप हूँ मैं? नू बता, मैं गलती कर रही थी कि मैं अपनी पार्टी में जाण की? तो भाभी, पार्टी में चल जाओ, कोई ना नाटै, फिर साड़ी बांध के चल जाओ। यो के पहर रख्या था मन्ने? सूरज देख, कितना तगड़ा निकल रहा, मेरे पे कोनी मरा था गर्मी में। हे भगवान, कोई ना मानता इस घर में, बस रोला, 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 रोला। बेरा ना कद शांति आओगी इस घर में? रविंद्र, किसने समझाण लाग रहा है? अरे इस बरगी लुगाई किसे के घर में आ जाए ना, तो उसमें शांति नाम का तो कोई मतलब ही कोनी। तो दे दे ना तलाक, क्यों पीछे हटा है? अरे तलाक 1 मिनट तै पहला दे दूं, ठीक है? थोड़ी ही शर्म है मेरे माँ बाप को। तेरा शर्म है, हाँ। तेरा शर्म है, तेरा शर्म कोनी, शर्म तो मेरा आ जा है तेरे निगाह में देख के। चली जा तू, ठीक सै, तने शर्म तो आपे आओगी, मेरा बरगा छोरा कड़े तै मिले तने। आरती तारूं तेरी मैं। भाभी, चुप हो जाओ। इतनी सी छोटी सी बात का बतंगड़ बना दिया। अब भाई, तू भी किते घाटना है, समझ गया? जाण दे, जुकर जावे। चल बेबे, अभी तो बरते कर ले, चल कॉलेज में चल आए। देख ले, ये दोनों के दोनों भूखे गए तेरी वजह तै। मेरी वजह तै? हाथ पां कोन टूट रहे थारे, बना लो और खा लो। घर में सौदा ना हो तो कहो कि घर में सामान कोनी। फिर शीशा में जुड़वा दूं तन्ने? मन शरमा ले लुगाई, शरमा ले, तेरा आगे हाथ जोड़ू मैं, मान जा तू मखा। रे मैं जोड़ू हूँ तेरा आगे हाथ, मन्ने गलती कर दी तेरी गेल्या ब्याह करके। आज तक मन्ने इस घर में प्यार नसीब ना होया। आज तक कदी मेरे धोरै बैठ के कदे तू प्यार तै बात कोनी करी, कदे नू कोनी पूछा, रजनी, तू कौन से दुख में है? कौन से दुख में? अरे तन्ने के दुख होता? अरे तेरे तो ये सिंगारे पूरे कोनी होंदे। मेरे तो समझ में ना आंदी, तू मेरे गैली बह रहा कि किसे और के गैली। मेरा नाम का किमे करे के तू कोनी करती? के नहीं करती मैं? के नहीं करती? अरे देख ले ने, यो तेरा रहन जो, देख ले तू। आज पार्टी में जाना था, आज मन्ने कपड़े चेंज कर लिए, आज ये तन्ने मेरे पर उंगली ठा दी। क्या नाम का आदमी है तू? जब अपनी औरत की इज्जत नहीं कर सकता ना, तो वो आदमी आदमी ना होता। अगर जब मैं भी इज्जत ना करता ना, तो फिर कोई करता भी ना होगा किसी लुगाई की इज्जत कोई आदमी। अच्छा, समझ गई? यार, हाँ। कितना मुंह मारूं मैं तेरी गेल्या? मैं तो तन्ने समझांदी समझांदी थक गई। तू एक काम कर, भीतर नै हो ले, ना तेरे ऐसे धरूंगा मैं, बता दी तेरे ती, इस घर तै बाहर ना पां ना टेक the, पहला बता दी तेरे ती मन्ने। मन्ने भी तेरे ती कह दी, मैं पार्टी में जाऊंगी तो जाऊंगी। तू जाके दिखा आज, ठीक सै, जब बता दे। मैं आप तै कहण लाग रही हूँ, मेरे बीच में ना आओ, नहीं बिना बात, मैं कोनी जाऊँ मैं। तेरे तै बता दी ना, चलवा दूंगा। मेरी बात सुन लो, मैं जाऊंगी पार्टी में। जमा ए छोटी बोतल आवे। ना मेरी सासू की, 2 लीटर वाली ल्या दूं? ल्या दे, श्यान दिखावा किसे ने। ल्या दे, आराम तै बैठ के पी लिया करे। क्यों, इतना टाइम है के जो थारे घर में आराम तै बैठ के पी ल्यूं? क्यों, के काम करे इसा? के कर रख्या है? कोई काम कोनी करती मैं। करे के है? अच्छा, तो मेरा काम काम कोनी, कर लिया करे। श्याणी, काम वो होया करे जो माणस करता हो, ज्यूकर हम खेत कमावां सां, तेरी ढाल ठाली बैठे ना रहंदे। खेत में मैं कोनी जांदी, कल्ला कमावे तू। आज जावे, रोटी दे के आ जाए उल्टी। बकवास ना मारे, रोटी देनी भी बंद कर दूंगी। अच्छा, आपे होगा करा। बकवास भी मैं करण लाग रहा हूँ कि मैं घणी नहीं बोलण लागी। हाँ, घणी बोलूं। 10 रुपया का ल्या दिया नी, तो उसमें घणा चौधरी ना पके। तो ये ल्या तो दिया, शुक्र मना, जी तो इसा करा तन्ने जहर की शीशी ल्या दूं एक। हाँ, वो तो ल्या ही देगा तू। क्यों, मैं तो पेंडा छुटाना चाहवा है, मैं ना पेंडा छोड़ूं। देख, कान्ना का मैं कोना लिकड़े, एक तो आराम तै बोल लिया कर, सारी हाण खाओ पड़ रह जा। तू क्यों बुलवाया तू? आराम तै तू भी बोल सकै है, आंदे सिर पर चढ़ गया। सिर पर साची, मैं को रोटी लेके तो कोनी आया से। कोनी आंदी, कोनी, मन्नै तो टाइम है। एक ही काम करूं, जी घर का करवा ले, जी खेत का करवा ले, और भी अगर मैं उनने कह दिया कर। या कौन सा काम की राही सै, बोले और किसे ने कह दिया कर। ठीक है, कहूं तो। बोले ठीक है, कहूं तो। गलत के कह दिया? तो सही। हाँ, बढ़िया है, मर जाओ, शांति चीज मिलेगी। गया कोनी के तू इब लगे? कौन परनो? क्यों रहा है? इसे से घर में पैदा हो रहे हैं। पर ताई रोशनी के देणी थी मिठाई, लेणा था, भूल गया था, कही थी माँ ने। तो ले जा फिर। हाँ, तो शांति बरत लो ताम भी। तो बरत ले शांति। ले। तो समझाओगा हमने किस तरह बोलना है? ना, ना, ताम भी राम की ना मानो मेरी। तो जा ने। कड़ा दी लगा गड्या है कोनी, कद लिकड़िया था करता है, आ गया गेड़ा काट के। मैं इनको हूँ, गाम ने तमाशे ना दिखा कर देख, बाहर के माणस खड़े सै। मैं तमाशा दिखाऊं? तमाशे तो तम दिखाओ, सारी हाण का काम हो गया, कदे सुख तै कोनी इस घर में बसो। ये जबान है ना, बंद रखा कर, कलजी भी। क्यों? क्यों? जद कोनी दिखी जना जबान ब्याह के लिए। अरे मन्ने इतनी जी अपने आप आ रही हूँ रे। मन्ने नू कोनी बेरा था, इसी चंडाल लिकड़ आई। नी फेरा पे छोड़्या हुए। मन्ने भी कोनी बेरा था, तू इतना खप्पर भरना है। बेरा ना घर में कद सुख शांति होवेगी, कद जी लागण का काम होवेगा। हाँ बेटा। माँ। हाँ। मन तो सड़न लग है इस घर में तो, है ना, डांगरा का जी ना लागे। बेटा ठीक कह सै, बहुत करड़ा काम हो गया। रोज माँ, हमने ना मामा तै बात कर ली और उड़ै एडमिशन ट्रांसफर करवा लिया कॉलेज का, हम उड़ै ही जाकर पढ़ेंगे। ए बेटी, कै दिन पार पड़ेगी माम्या के? माँ, जब तक कॉलेज पूरा ना होता, जब तक तो रहेंगे, फिर अपना किधर नौकरी देख लेंगे। और मामा तो सारी बात बता दी है मैं। इन्हें तो तेरा बाबू का जूत बाजी जाओ है, इन्हें दोनों भाइया का और भाभी का जूत बाजी जाओ सै। हम किस कुएं में पड़ां? आज इतनी नौबत आ ली, भाई ने भाभी के ऊपर हाथ बिठा दिया। रोज रोज म्हारे बस की तो कोनी, हमने अपनी पढ़ाई पे ध्यान देना है। भाई ठीक सै, उड़ै पढ़ लियो, कि पढ़ाई पे पूरा असर पड़ै सै, रोज घर में लड़ाई हो जाए, हाँ। दिमाग खराब हो जाए सै। या ही बात कहिए, पर नू ना कहिए, यो गोदम खाड़ा है, खत्म कर दूंगा, मैं धमकाऊंगा। यो ना खत्म हुआ माँ। माँ की ना क्या की लड़ाई करवाऊं सूं, नाच खां सै ये, हैं? फिर? ठीक सै। घणी जरूरी लड़ाई घर में, और तो करूंगी, और बाबू, एक काम, इनका नाज बंद कर दे, इनमें जो हैंगा पाटण लाग रहा है ना, कम हो जाएगा कम से कम। आखिरी तो तलाक तक की कहवै है, अगली घर बसाना चाहते हो तो रहो आराम से। बस तेरे समझा लिए, अरे लड़ाई ना करो और अपना घर बसा। आजकल आलियां नै यो तलाक तो इसा लागै सै, जणु 5-4 रुपया का मिला सै बाजार में, और ल्या के धर दी, शर्म कोनी आंदी ना। पसंद भी तो थमे करके आए थे। ए, फिर पसंद करके आए थे, के नू बेरा था, यो बखाड़ा खड़्या होगा। एक बार भाभी नै और बोल दे। भाभी। पसंद तो करके आ। अमीन की तो बैठक में है के? हे छोरे तो सबे ब्याह करें, अमीन। कौन राखै सै? अमीन। माँ। ये हॉस्टल में पढ़ण की कहाँ सै? अमीन मैं दो खेता कानी जा रहा है, थोड़ी देर पहले गया था। इसके लिए भाभी के रोला करके गया है। सही कह भाई, ये पढ़ लेंगे ओड़े, पूरे दिन की पढ़ाई होती कोनी। भाभी रहण दो, म्हारी पढ़ाई की इतनी चिंता होती ना, तू और अमीन भी कोनी घुलते। हम कद घुलां थे? बेरा कोनी भी दिन तक तारीख, डेट, टाइम बताओ, किस टाइम घुलां थे, किस टाइम नहीं है। कोई शांति तरह की राजी ना है। थोड़ी घणी नोक झोंक तो घर में हो जाया करे, तम उन पर ध्यान ना दिया करो। ठीक है, तमने पढ़ाई करनी है तो तम जाओ। हाँ, वैसे भाई, चल। न्यू कोनी कहवै, भाई हम सुख शांति तै रह लेंगे आड़े, तम आड़े रहो, आड़े पढ़ लो। काम हो जा तो हमने बैग ना हाँ, न्यू तम बेरा मामा के जावां, हाँ। कितने शर्म की बात है, छोटे छोटे थे ना, बस जाने सुथरे लगे ना बालक। और हम इतने फैसला है यो, तम कित्ते जाओ? तुम्हारा फैसला कहने से क्या हो जाएगा? भाभी देख, जाओ, हाँ। टाइम पर टोके ना मिलेंगे, चाय भी ना मिलेगी इस घर में, तो कौन रहोगा? देख, सारा काम मेरा सिम रहा कोनी, मेरा हक है नहीं, वो मैं खुद करण लाग रही हूँ। न्यू कोनी सारा मैं करूंगी। जो म्हारा सिम रहा है, बूढ़ा बूढ़ी के सारा काम करना। रहण दे बाबू, तामी भी है ना, पड्डी बांधण के ऊपर भी जूत बजा लो तूर मां। अरे घर में खाड़ा है हो रहा सै, के बेरा के मैदान बना रखा है, खाड़ा कहा जाओ, इब उसकी बारी, इब उसकी बारी, कितनी हाली में कर लो। मैं इतनी ढूंढ में ताला ही लागेगा, चिंता ना कर, ये रह जाएगी। छोरी घणी फालतू ना बोल्या कर तू, ताला लगवा के रहोगी के? भाई, ठा ले बैग, इस भाई तो है कोनी, ये भी हमारे गेला खसे पाड़ेगी। हाँ। ठीक सै। ब्याह के अगले घर भेज दियो, नहीं के पढ़ाई ना हो रही है। ठीक है बाबू। जा भाई, तम तो पढ़ो, म्हारी तो देखी जाएगी। के पढ़ाई मां? हमने तो इस काट कोरड़ा में रहना है। देख लिया। हम तो ना पढ़ के ना वकीले बनांगे, फिर देखांगे। भाई हो जाओ ना, फिर म्हारे घर के फैसले कर लियो। और क्या, अपने घर के फैसले कम से कम रुपये तो को लागेंगे बाहर। इनका तलाक करना है, कौन सा क्या करना है, जेल करवानी है, बड़ा अपने आप करवा देंगे। ठीक है माँ, राम राम। थारी खुद की सोच लियो। हाँ, ठीक, हाँ, ठीक सै भाभी, बंदूक ले आओ, दूसरा गोली मार दो। ले, ये दो तो हो गए और न्याल लकड़ की ना, हैं? सारा दिन कुत्ता बिल्ली आली, कुत्ता बिल्ली आली रही जा सै। किसे टेम भी चैन कोन्या घर में। दुनिया राम के नाम ले सै, मंदिर सत्संगा में जा सै, पर म्हारे तो सुते उठदे ए वो खाड़ा तैयार हो जा सै। बिघन करण नै, टीचबाजी राखणी। के सत्संग सै, के छोटी छोटी बातां बिघन करके बैठ जा सै। शर्म आणी चाहिए अपणा। पड़ोसी भी तंग हो गया म्हारे तो, वो भी एक नहीं पप्पू न्यू बोल्या, प्लाट में जांगा भाई। ठीक है था। वो ना जागा था, अपन जाणा काढ देंगे। कौन पड़ोसी बर्दाश्त करेगा? ये क्यों बिगड़ेगा? आप ही निकलना पड़ेगा। दो दो रोटी कोनी बणदी नी भाई, उसमें भी रोणा पड़े सै। क्या काम सै घर में? डट जा, डट जा, डट जा, आगे भी देखणा हो सै। अच्छा, राम राम चाची। राम राम तो चोखी, मन्ने नू बता, के कांस होई राख्या घर में रोज की रोज? चाची, देख, तन्ने अपने बारे में बात करनी है, 100 बार कर, हमने कोई दिक्कत कोनी। लेकिन अगर म्हारे घर की बात गली में छेड़ेगी, तो मेरे पे बर्दाश्त नहीं होवे। बेटा, बात छेड़न की बात या सै, मैं नू कोन्या कहती भी थारी कोई चुगली पीटू सूं कि मैं। और देख, किसे ने मेरे आगे जिक्रा करया सै, किसे ने सुण्या है, वा ही तो पूछू हूँ। रोज रोज की कांस आच्छी कोन्या होती, आखिर में होवे किस बात पर सै रोळा? चाची, मैंने सुना था पिछले साल तेरी बहू भाज गई थी। तो बेटा, उसके कर्म उसके धोरै, भाजगी होगी, हमने उसतै कोई मतलब कोन्या। मैं तो या कहूँ सूं, अर तू जड़ै बोली है ना, सारी समझूं, बाळक कोन्या मैं, ठीक है? बाळक ना है ना, तो किसे की बहू नै नू गाल में टोकना नहीं चाहिए, ठीक सै? अपने काम तै काम मतलब रखना चाहिए तुमने। बेटा, काम तै मतलब सै मन्ने तो, ठीक है, तमने भी मैं म्हारा घर का ही समझू हूँ, जिब्बे तेरे तै पूछ ली। या चीज रोकण टोकण वास्ते मुझे यहाँ से रोक्या था क्या तुमने, हैं? ये लेक्चर देण वास्ते? रे थारा वो काम हो रहा है सारे पड़ोसियों का, अक तम अपने गिरवाण में तो झांक के देखो कोनी, और दूसरे घर में तम नू झांको हो, तड़के तै सांझ लगा आज इनके चूल्हे पे के पक रहा है, और आज तो बाला की बेटी की बहू नै यो बणाया है, के हो तम? सही कही है किसे नै। नू कह, गधे की आंख में घी घालो, नू कह म्हारी फोड़े सै। मैं तो भलाई खातर पूछूं थी। अर रही बात चूल्हे पर झांक के देखण की, जरूरत कोन्या, क्योंकि जिस हिसाब तै तम बोलो हो ना, पूरा तो सामने सुण ज्या है। चाची, धरती पर रह ले, ठीक, इसी नाक लेकर बोलने वाली कोन तू। बहू ब्याह के दूसरे दिन ही भाजगी थी, जद कित्ते थी तू? हाँ तो भाजगी तो भाजगी, जिसे कर्म थे उसे उसने काम कर लिया ना, ठीक। इब तम कौन से पैड़ियां चाल रहे हो, वो बता दो। हम मैं तो चाल गलत कोन्या कहती। हम तो चाल लेंगे, ठीक। इब यहाँ से नू ना दिखावा लोगां नै कि तू सुधी है, हम उरे अंगे बंगे हो रहे हैं। बेटा, एक बात बताऊं के तन्ने, सुधी नै तो मेरा तो पूरे तो सामने बेरा सै, जिसी सूं, ठीक। तम ढकी डुमी राख लियो, वा ही बहुत सै, म्हारी बहू तो चलो नागी लुच्ची जिसी भी थी, भाज ली वा तो। अरे तम तो जिसे हो, सुपात्र घर की बढ़िया सो, तो घर संभालो ना, क्यां तै लोगां नै तमाशे दिखाओ? म्हारे घर का तो जुलूस निकल लिया। मन्ने तो नू लागे है कि बहू तो इस घर में बढ़िया आवे है, वा भी बढ़िया होगी, लेकिन उरे ना जो तो सामा आदमी बस रहे हैं, ये बहू नै टिका कोन सकदे। सही कही। एक आधी जैसा कोई काम कर दे है ना, जिब सारी उसके बराबर में गिनती होण लाग जाए है ना, यही बात सै के? क्योंकि ना तो उरे सासू सुसरे चज के हैं, ना आदमी चज का, ना सपोर्ट लेवे, ना किमे बात, ना कुछ। आप अपनी आंख राखे है, कोई ठीक बात कोनी आ। बेटा, सारे सब किमे सोचे है, बस नोई सै सोच सोच का फर्क हो जाए है। वा ही सोच थारे धोरै है। ले, मन्ने तो के लेणा सै, अपणा घर की बात सै, रजाई खींचो और ओढ़ो। तो चाची लिए भी कोनी, ठीक है, म्हारे घर तै मतलब छोड़ दे। और एक बात बताऊं, आज तक तो लेण देण भी था, आगे तो म्हारी देहली पर चढ़ गई ना, इब तक तो इज्जत करी थी, आगे तो धक्के मार के काढ दूंगी। एक बात बताऊं, तेरा घर जिब तेरा खसम बना के बैठे ना, उस दिन कहिए, इब तो मेरी यो जेठानी बाला का घर सै, मेरा जिब जी करेगा, जिब आऊंगी, जिब जाऊंगी। आई समझ में? तेरे रोकण तै कोन्या रुकूं मैं। तो तेरी तो जबान इसी हो रही है, टूट रही है। अरे मन्ने तो नू सोची थी, मैं कहा, चलो कोई ना रे, देरानी जेठानी लड़ती होगी, सासू बहू में किसका जूत कोन्या बाजे, पर नू किसने बेरा था कि जबान तेरी ही टूट रही है। टूट रही है, जुड़वावेगी, प्लास्टर करवावेगी, हैं? मतलब तेरे ते चाची के कह दिया तो सर पे बैठण लाग गी। हमने कोनी बैठना, अपना घर संभाल जाके, हमने को मतलब न। फिर जा ने। जा ने। आई उरे लेक्चर देण, अपने काम तै काम रख्या कोन जांदा, अपना घर बसाया कोन जांदा, दूसरे के घर में बैठ तो तिल्ली घी गिर रहा है। अरे खिन्नू भाई। हाँ भाई। कित जाया? भाई तन्ने बेरा है, मूंगी बाबा कोनी के अपने? हाँ, हाँ, हाँ। इस पे भाई सांग देख के आया सूं। ओ, तू घर आला सांग तो संभाल ले मेरे यार, हैं? किसी बात करण लाग रहा है, सांग देख के आया सूं। भाई घर ना तो के लड़ाई है, तो तू मारी चाल दे रहा है घर गृहस्थी में। ना भाई, जुल्म हो रहा है। थारा घर ना तो रावण का छड़ा हो रहा है भाई। देखा, जो बे बड़दंग बाजता पाओ, हे भगवान, माँ, ऐसा पड़ोस किसे ने नहीं दे भाई परमात्मा। भाई। म्हारे तो बालक भी तंग आ लिए थारी लड़ाई देख। तेरे समझाओ बालक ना, लड़ो ना भाई, मिलजुल के रहो, थोड़ा घणा काम कर लियो। अरे खामखा नु कहा करे, घणी कलेश तै है ना, भगवान का वास भी हट जा सै वहां पे। लक्ष्मी कोनी बड़ै घर में। हाँ, जिब्बे तो। जुद्ध बाजता रहे 24 घंटे में तो देखूं, तो छोरे तो थे जिसे थे, बहू और तेरे तो चंडाल सै मेरे यार, चिल्ली मारे सै, ऊपर कान ना सुणा, बता चुबारा में भी मारे तो। भाई, उन्हों का अगर निशानी से मिले। ना रे, तन्ने भी खूब रिश्ते ढूंढे भाई, कसूता काम करे तो। रिश्ता करे जिब के नू कही थी भाई, ना लड़ाई कर लियो। जिद का म्हारा चौधरी भी नू लिया, जी क्या कीड़िया खुरका कोन्या होगा, छोरी के मुंह में जबान कोन्या। ये बात छोरी भाई बम फाका है जमा। भाई, या भाभी गलती सारी, सुन गया। पहले तो सर पर बैठा ली, सारी पोल पट्टी घर की दे दी। अरे नू कह रे, स्याणी लुगाई हो ने, वहाँ कीड़ी का खुड़का कोनी होण दे। और भाई, मैं के बताऊं, मन्ने तो तेरी सुन के न्यू आओ है कि न्यू इतना बढ़िया आदमी है, मेरा ने कितना कंजर आगे। कक्का के छिक ली राजवीर है। और लोग जमा थक लिए। और हम किस खातर कमाओगे, नहीं खातर कमान देंगे हम भी। फिर कौन है भाई? उन्होंने कहा करे, वो अपना अपना राग, अपनी अपनी तुम्बी के का कौन करे, म्हारे तो घर में यो हो जाएगा भाई, ध्यान दो। ना भाई, बदल ले, बालकां ने समझा बिठा के, और म्हारे पर कहीं जरूरत पड़े तो आण ने तैयार सां। जो सारे पड़ोसी नु कहे हैं, बोले यार, अच्छा बेगन होया। कम से कम ये दोनों धणी बीर थे, बालक छोटे थे, तो सुख तो सांस तो आ रहा था, ये बुढ़ापा में इनकी और खराब माटी हो रही गेल गेल। राजवीर, के फायदा घर में आण का? हमने स्याही बोल पड़ा कई बार, तेरी और तार देंगे जब ये सारे टेम साज काल नकार। जिस घर ना था, वो घर सही सै भाई। या बात तो सही कहे भाई। हाँ, मैं तो थारी कदर ना रखते तो म्हारा पर क्या भाई, हम इज्जत तो राजवीर टाइम पास कर लिया। हाँ, तेरे पर तो बैठ गया और किधर बैठ गया। अरे वो तो बात ठीक सै किन्नू, लेकिन एक आधी बार तो शांति हो जाए घर में मेरे यार। 24 घंटे बड़दंग बाजरा की अच्छी बात सै, कल ना कोई दुर्घटना होगी तो फिर कौन से का रास्ता देखोगे भाई? हाँ, या तो सही। अच्छा, एक छोरी कुंवारी बैठी, एक छोरा कुंवारा बैठा तेरा, उनमें पढ़ाई का असर, वो बेचारा उन दिमाग वो तो मामा के गए, उड़ा बालक पढ़ाएंगे। के करे तो? इसे कारण गए। हाँ, तो देख लिया उनने। तो आया वो भाई की खर्चा पानी जो दे देंगे। आड़े बालक के दिमाग पर सारी बात पड़े सर, फिर वो टेंशन हो जाए, फिर वो पढ़ाई कोन्या हो भाई। वो तो तन ठीक करे है। उड़े मामे में उड़े जाके वो अपना आराम से जिंदगी जी लेंगे, पढ़ लेंगे, दाऊ तो काबिल हो जाएंगे। आड़े रहो तो के दूंगा, दिमाग चल लगा के बेचारे कहेंगे भाई साहब। बना लेंगे अपनी जिंदगी, हमने तो पैसा देना भाई, दे देंगे। फिर वो तो बात ठीक है। तेरा वो सारा पड़ोसी हुक्मा के ज्ञान उसका बीमार चल रहा था। उसका तो भाई मुश्किल है बचा, डॉक्टर ने जवाब दे दिया। अच्छा रे। इसी के बीमारी होगी रे? वो तो ठीक था, अच्छा का हट्टा कट्टा आदमी, खूब मार दमड़ दमड़, दो आदमी जितना काम करे करता, एकदम बैठ गया जड़ दनी सी। किन्नू, ये ऊपर तो अपना ढांचा ठीक लागे, भीतर के बेरा के रो लाग रहा है। वो आलू देखे ना कई बार, इसे सुथरा पाओ, आलू काटा पाछे भीतर तो काला काला पाओ जमा। तो शरीर का बेरा कोन पाटा भाई, के रोग लाग जा, के इंसान का कर्म उल्टा लाग जा, बेरा कोन पाटा। और देख ले उस आदमी ने किसका बुरा करया, किसका ना करया। ये तो ऊपर वाले की माया है भाई। फिर भी किसने किस भाई, मैं तो वो कितने देर 10 पेडा तो पानी घाल्या करता, बोला कि उस बांध के रस्सी बोले पानी पी लेंगे जिंदा और पेडा लटका देंदा। और खूब दाने दूने राज वो बेचारा। अरे कलजुग सै मेरे यार, पापी आदमी है, किम्मे ना बिगड़ता। तने बताऊं, ये कसाई रोज लाद लाद ले जा बकरियां ने, बै, बै करे, बुणसी को लकड़े। देखा कि ये कसाई का एक्सीडेंट। अरे। और चलते चलते बहुत आदमी मर जा फिर तने से। अरे या के, वो उसमें एक मनो सुनी थी, मैंने तो बालक बताओ थे, बोले उस टैंकर के भीतर गऊ रोक रखी और बाहर लिख रहा पेट्रोल, वो ले आकर गला क्या गऊ। तेरे टैंकर में? हाँ, अब तेरे के, तो वही तो भाई सबके में। और एक में बोला डाकघर लिख रहा था, डाकघर। ये नू रात काटा समझ आ। तो वाही बात ना, एक सिलेंडर कोनी पकड़े थे, उनमें दारू ठोक रखी थी बोतल बोल। के सोचेगा भाई इंसान, वो तो पुलिस स्याणी हो रही है आजकल, वैसे तो इन्हें पकड़ ले थे। टाइम में भाई बदल गया था मैं। अपना ठीक। के टाइम था, जब मैं सही था। अच्छा, जोड़ पे खेली जांदे, सुली डंका। और भाई, कुआं होली, दिवाली, वो उसका घर में पंगा खेल्या करते रहे। और सर्कल कबड्डी। चप्पल ठा लेंदे रहे, एक मारा करते, मट्टा, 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 मट्टा। आज बेरा ना इस मोटर का के आग लगी है, पानी भी भरना था, सारे खाली हो रहे हैं, ठीक भी कोनी कराए जावे। ये कूड़ा तड़की धर के गई थी, इब लग गिरा कोनी। के बात, नौकर हूँ मैं इस घर की? तो मैं नौकर हूँ के? सारा झाड़ू पोछा करके गई थी, पागल सूं के मैं? तो तने बैठी पाई होगी, काम में लागी पाई होगी, इतने सारे कपड़े धोए, प्रेस करी है। तू नू बता, मेरे ते चावे के है मेरे पे ते? सारा गाम नू कहे है कि दोनों की दोनों बहू हराम आ रही है, मैंने के कर दिया तेरे गेले? के चुगली लगावै तू मेरी जाके लोगां के? मैं चुगली कोनी लांदी, सारां नै दिखै है, जो तू बक बक करै नी, सारे अड़ोसी पड़ोसी सुणै है। मैं तेरे तै नू कह रही हूँ, टिक के रह ले, नी के कर देगी? के करेगी तू? ठीक सै, बेशर्म हो के तो किमे कर भी कोनी सकदे, ठीक? तू शर्म आली रही, मन्ने तो बेशर्म होणा ही पड़ेगा। ओहो। जिसी है नी, बेरा सारे देश नै। तेरा भी बेरा है सारे देश नै, क्यों मैं तो निकल रही है बिना ही बात के। मैं तो मेरे काम लाग रही थी, तू ए माथा मारै आगे। मैं तुझे नू कह रही हूँ, टिक जा, मेरी गेल्या ना ऊंची आवाज में बात करै, मन्ने नहीं बर्दाश्त है। हाणी दिखै है ना या, इसै मैं दबा दूंगी पाणी वाली टंकी में। अच्छा जी महारानी, मैं तो डर गई। देखी नी तू? मेरा घणा यो कार्टून पणा ना करै, आगी समझ में? अपणी हद में रह्या कर, 20 बार समझा रखी है तेरे तै मैंने। तन्ने न्यू बेरा है, तेरे बराबर की हूँ मैं। कड़ै हाथ पकड़ पकड़ के गमकोड़ै है, मैं गमकोड़न लाग गई नी, पावै कोनी टोही। ओहो, पावै कोनी गी, इसी ठाडे घर की ना है तू, नंगड़ घरां की कित्ते की। ए, घर लगनी चल जाएगी, तेरे बाप ने के दिया? एक संदूक तक कोनी दिया, वो भी टूट्या फूट्या गलेड़ा। मेरे बाप ने तो यू देख, यू देख, मेरे बाप ने भी देख, देख। आहो, यो इतनी सी पत्ती थमा राखी है। हाँ, देख राख्या तेरे बाप ने दिया इसा, के बेरा ये सोना का है कि नहीं? ये नकली काम भी थारे घर कां नै आवै है, ठीक? म्हारे घर कां नै तो अच्छे संस्कार दे रखे हैं और खुद भी अच्छे हैं। हाँ, तेरे संस्कार तो दिख गए होंगे, बड़ी मीठी मीठी बोलै है तू। मैं तेरे तै नू कह रही हूँ, टिक के खड़ी हो जा, नी झाड़ू दिखै है इसी चम। आए, क्यों घर में उधम पेड़ा तार रख्या सै? कड़ै तै ही बोलदी सुणो सै, मन्ने शर्म आवै सै, हैं? आजा, तेरी कमी थी। ज्ञान दे और दे। हाँ, तो मेरा ज्ञान दियोड़ा के तन्ने लागै सै। तो हम तन्ने किस तरह लाग्या फिर? हम तेरा ज्ञान ले लेंगे? इतनी बड्डी हो रही है तू। ना, मैं कड़ै बड्डी हूँ, मैं तो, तम तो मेरी सासू सो। अरे करण के जा रही थी तू बाहर? हैं? के करण जा रही थी बाहर? काम कोनी दिखा तन्ने घर में? हाँ, शाबाश बेटी, बहुत बढ़िया संस्कार दे रखे। मैं काम करूंगी, तमने शीशा में जड़वा जड़वा के और धर लूं। ना, एक काम कर, म्हारे ना चक्कू गेल्या नू पैंड कर दे, ठीक? और फेर शीशा में जड़वा, फेर तेरी पहचान भी होगी। देख बहू ने, सासू ने बहू काट दी। तमने नू अलकस कोनी आंदा, थारो इतनी लंबी लंबी जीभ लगा रखी राम ने, हैं? लपर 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 जीभ ना मारो, कम से कम न्यू तो देख ल्यो, गली का बाहर ना तम खड़ी सो, ये और मेरा गली वाले खाण कोनी देंदे हमने। ना गली का बाहर खड़ी, हाँ। म्हारे घर में खड़ी है। और जे तन्ने इतनी शर्म आवे है तो भेज दे म्हाने म्हारे घरे। अच्छा, तेरे घर तै ना आई थी काल ताई, हैं? ए माँ, घणा माथा खराब ना करे म्हारा, ठीक है नी? वो बतेरा काम पड़्या है, कर ले जाके ना। और तेरे ते 20 बार कह रख्या है, म्हारे डोबरे अलग कर दे, पर तू ना माने, ठीक? हाँ। और मेरी सुन ले, मैं इसकी ओट रही थी इब लग, और तू भी मन्ने उल्टी सीधी सुनावेगी ना, तो यो रहा रास्ता, इब्बे निकल लूंगी इस घर में ते। हाँ, बहुत अच्छे संस्कार बेटी, भगवान ने कूट कूट के भर राखे सै। न्यूए तो कह्या करें, अच्छे संस्कारां की बहू आ जा तो घर की लक्ष्मी हो सै, अर जे आ जा नर बाघ तो वा डाकण हो सै। आई कोनी। हमारे संस्कार में कमी है? फालतू नहीं। आई कोनी है मैं। मरूंगी। ल्या रखी है। अच्छा। पे घणी फैल गई। मेरा मारेगी? हाँ, हैं? क्यों? मारण तेरे के हो रहा सै? इसे नंगड़ घरां की ना हूँ मैं। आराम तै बात करूं, सुने? अकेले कोई ना समझ जाएंगी, बालक सै, कोई बात कोनी। कोनी समझते। तेरे बेटा में तो सूर कोनी, तमीज तै बात करण की, तू मन्ने अकल देवे है। ये तो हमें आज इस घर में डट रही है, अरे कोई और नहीं कदे की लांडा ला दे रे। थारा बाप की इतनी गुंजाइश कोनी जो तमने राख लेगा। अच्छा। मेरे बाप की गुंजाइश देखेगी? हाँ। मेरे बाप की? हाँ। तन्ने मैं दिखाऊंगी मेरे बाप की गुंजाइश, तन्ने ना तेरे ढूंढ बिकदे नजर आ जा। बस, और के आवै सै? यो आवै सै, ये कह की बेचै सै, बोले जनवरी में ब्याह, मार्च में तलाक, वो तम सो। वे तम बरगी सै वे। वे तेरे बरगी सासू है नी, वो करवाए करा तलाक। हाँ। और तेरे बरगी सासू ने गोली मारूं सूं थारे। आगी समझ में? तो गोली नहीं मारती। बेशरमाई खिंडा रखी घर में। हाँ, बेशरमाई। बोलूं सूं तो जमाए सिर पर चढ़ गई। मैं क्या कर लेगी? क्या कर लेगी म्हारा? बता। मैं? हाँ। मेरे लिए पागी तो घणा सुथरा कर दूंगी। क्या कर देगी? ना तो सुथरे ढाल घर में रह लो। मैं कोनी रहूं, ठीक? तेरे पर जो होंदा हो ना, एक तलाक लगा ले अपना जोर पूरा का पूरा, ठीक? और रही बात तेरी, तेरे बेटा ने पहला सूर दिखा, सिखा, फिर मेरे ती कहिए आके, यो काम कर, यो दही बरगा रास्ता पड़्या, और जा ले, तेरा बाप कितने एक दिन राख लेगा। देख। दोबारा तेरे इस मनहूस घर में पां धर दिया ना, तो मैं भी अपने बाप की ना हूँ। तो हाल इसके कहे क्यों जावे तू? क्यों ना जाऊं? हाँ। क्यों ना जाऊं? अपना घर है, पूरा। मैं इतनी बेइज्जती ना कराऊं इस घर में। के आई हूँ, हैं? के कर आई हूँ? मेरे बाप ने शीशे गड़वा रखे घर में। हाँ। सुने, तेरे बाप ने फिर शीशे वाला घर क्यों ना टोया? अरे भिखारियां का क्यों दे दी? अच्छी तो जद लागेंगे, इसकी छाती पर रहवांगे। इसकी छाती पे मैं कोनी रहूं, अपने बाप की बेइज्जती करवा के या न्यू सोचा है ना, मैं इसकी छाती पर रहूं और इसके पूत के वे ताने भी ओटूं। इतना बड्डा कालजा ना ले रही मैं। हम तो उरे रहवांगे, लिकड़ेगी नहीं तो तू लिकड़ेगी इस घर ते। या बात ध्यान में राखिए। मन्ने तो घर बना रखा है। तू ही रह इस घर में। ए बेबे, ये जोड़े दो हाथ मन्ने तो, ठीक? अर रह अपने घर में, अर उरै नहीं चौकड़ी मार के फैल के पड़ जा, मैं आऊं भी कोनी आगे तै, ठीक है? बहुत अच्छी बात, तेरे बरगी से। देख, तेरे जिसी मनहूस सासू जब किसी के पल्ले पड़ जा ना, आज तो जाके और भी किसी का बसाओगी कि न्यू आ जाएगी 15 दिन है। मैं न्यू कह रही हूँ, मेरे ना हो तू, कितने लाग जाएगी तेरे। ना हो तो। ए, गली बोला, हैं? बुड्ढी। दबा, दबा, पे मारूंगी तेरे। क्यों लड़ाई देती है? या तो मेरा ही पाठा सै, तोड़ दी तेरी नाड़ नै। बहुत होली बुढ़िया तेरी तो, मैं बता दूं पहले, हैं? तो ये करेगी, हाँ? डाकण। आज के बाद तन्ने इस घर में मैं दिख कोन जाऊं और पुलिस। हाँ, टूट गया ये। कित जा भाई? जाण ना ठिकाणा भी कड़ै बाबू। तो किते तो जांदा होगा, किमे तो होगा रा। एक उसनै देख ले, वा जाके बैठ गई ओड़ै, थोड़ी बहुत शर्म में ना आंदी। इसनै ठाए कड़ै हांडण लाग रहा है। यो यार तो यो टूट गया, घाल दिया कौन सा, बैठा ही पड़ा ही, कबाड़ी दे खातर जाऊं था। हाँ, वैसे सारे कबाड़ हो रहे हैं, सब नै दे दे बाबू। घर में के बढ़ रहा सै, के कोनी मारते, समझ में ना आते भाई। हाँ? बेरा कोनी। और भी घर घणे सैं, इस घर के तो भाई घणे बूढ़े दिन आ गए। इससे बढ़िया तो ना ब्याह होया ना हमने, जब ठीक था। ये इसी लुगाई आई सै, घर का ऑटोमेटिक ठा राख्या सै। भाई, हमने के धोखा करया सै काम। माँ बाप सब बालक ब्याह अपने अपने, न्यू बता। सब तो ब्याह है। के बेरा सै, पर वाए बात सै। म्हारे करम फूट गए। अरे भतेरी समझावां हाँ भाई, अरे मत ना करया करो, मत ना करया करो। एक दिन भी सुख शांति तो कोनी लिकड़दा भाई इनका, एक दिन भी सुख शांति लिकड़दा हो। घर की घर में राणी कहण ना अच्छा ना होता यो। राणी कहण तो मचा राख्या सै इननै। हाँ, किमी सोच हो ना, नाज हाँ सै, लेकिन किमी बात कोनी। एक दिन हो जाया करे, दो दिन हो जाए भाई, किमी बात कोनी। इनका तो सवेरे लिकड़ते हैं, फिर दोपहर, फिर सांझ का, फिर, हैं? राई मान बात हो सै, पाड़ बना दे सै। वो तो सोचा यार भाई, लड़ाई नहीं करांगे, ये नोटो आ रास्ता, लड़ाई किस बड़ा शुरू हो? बेरा कोनी, कति खून पी के धर दिया। अरे ठीक हो गया बाबू, मेरा तो छूट गया पीछा उसतै। पीछा न्यू के छूटा सै भाई, न्यू थोड़ी सै जमा काले कागज करके गई सै, आ जाएगी। तो बाबू कोई बात कोनी, तलाक मैं दे दूं उसतै। भाई तलाक दी भी सलाह ना गला भाई। गल जाई बाबू, ठीक सै। कम तै कम ये वाए बात सै, इन्नू लगा ले, अपना ना बसाओगी तो आगे भी ना बसाओगा। क्यों? आड़ै अपणा घर में किस चीज की कमी सै? मैं जिब कहूँ था उसका बाप नै बुला लियो, जिब तू भी नाट गया, मैं कहूँ था उसका भाई नै बुला लियो। तो बाबू, के फायदा न्यू बता, हैं? अगर आपां उसनै उरै बुला लिया ना, तो अपणा में गलती काढ के जाओ और थारे में कमी है। जब फोन करो स्वागत है। अरे इब है ना, एक बार भी वो कोनी, कम तै कम ओड़ै जाके उनका साथी बैठी सै, तो न्यू तो होगा, अक भाई, गलती किसकी सै, किसकी नहीं। भाई, गलती तो भी अपने ही लिकड़ेगी। और क्या की गलती लिकड़ेगी? आप बात थोड़ी न्यू बता देगी, ले भाई, गलती इनकी सै कोन्या। हाँ? न्यू बता। ना, कति फिर? सही हो गया यो। आगे बहन, आपां ना फोन करना पड़े, ना किमे और, अपना आप जाके बैठी सै। ठीक सै भाई, किमी बनेगी, वा बन जाएगी, और के करा तो, किमी चारा कोनी। और के तू कहीं टेंशन ना लिए, ठीक सै। मन्नै क्या टेंशन लेनी है बाबू? घर से ही आ जाएगी वा, ठीक सै। ना जब उस नए लोग की जरूरत ना है, तो फिर मन्नै के लोगों की ज्यादा जरूरत सै। भाई, दोनों नै जरूरत है, तन्नै भी सै, उसनै भी सै। जी भाई। अगले का तो यो डटोरा था, अक मन्नै तो और घणे सै ले जानी है। भाई, न्यू कहा करे, फिर ठिकाना तो ठिकाना है, अगर उनको ना गा न्याणा की, बहू ठिकाना की, हम तो ठिकाना की जाए थे, फिर उसने तो ठिकाना बना लेना चाहिए। हाँ, तो बाबू, आए बात का अपना बेरा पट जाएगा। बता, करड़े काम हो रहे हैं भाई, दुनिया तमाशा देखे सै, स्वाद ले सै। और आज भी मिला था, बोला, तो तेरा तो घर ना है, इतना रोला माचा था, किसे कोन माचा भाई, बोले, तू बड़ा आदमी रहे यार, घर वाली रही। तो वो के गलत कहो है बाबू, देखे सै उसाए कह दे अगले। हाँ। अरे वो के गली में तो कह रहा, कौन कौन के कहंदा होगा। भाई, कहाँ है कि दुनिया कहो है कि उनका चक्कर में तो टिकड़े को बांधे हैं ना। सांझ की सवेरे, सवेरे की सांझ, ऐसा काम हो। मेरी बात सुन, यो कलेशबाजी तो न्यू चालता रहेगा अपना घर का, और अपना खा पी का बढ़िया मस्त रहा करे, ठीक सै। म्हारी ओड़ तै है ना, चिंता ना करया कर तू। के मस्त रहा, के कोन्या। किसे का मस्त कोन्या भाई। और मेरे तो भाई आज पेट में भी दिक्कत सै, बेरा ने ऑपरेशन करवाया था ना, इसे टक्के हम दर्द सै भाई। ना। आ दिखा के लेगी देख डॉक्टर के, चाल के दिखा। ठीक सै, दिखा ले आऊंगा। तो मैं एक बार जाया हूँ, इतना यो गाय के वो, आगे मैं बदलवा के ले आऊँ। आगे ना तो कट तक घंटा का फिर आ जाएगा। एक ईंट मारूंगा, हो जाएगा, हो रहा कबाड़ी को बूढ़ी। फिर भाई किमे तो देगा इसका बदला में। हाँ, के देगा? 500 रुपया दे देंगे। हाँ, इसका बदला में और दे देगा एक नया। ठीक सै सर। हाँ, ले जाइए। और तावड़ा आइए दिखा, ठीक सै। तावड़ी आ जाऊंगा। अरे भाई का फोन आया था, घर का बारे में पूछा था, बोले, यो के काम कर दिया था हमने, दोनों की दोनों टपा दी। तो तन्नै का देर ना हमने के कर दिया, आई सी डंकणी रही थी। माता बात तेरी कही सब। किन्नू। राजवीर, आ जा। राम राम भाभी। हाँ, राम राम। आ जा, बैठ जा। के बात है? बहुआं की सुणी है मन्ने तो गाल में बेरा ना भाई, मैं तो हद होगी भाई, मैं तो सोची मां भाई, देखी घर में के कमी सै थारे, हैं? एक सुणी सै राजवीर, न्यू कहा करें, दाई मस्ताई का ना, वो कहा करें ना, वो माया रगाया की लट्या करे सै। के बात भाभी, उनके घर आले मर गए के कती ए? जमाए कोनी, अपनी छोरी हम जमाए नहीं समझा सकते भाई। के समझाओ राजवीर, समझाओ और भाई, इसे काम ना बना रे। ठाई ठाई तो बात चली गई, बता। समझदार हो ना, तो मार के दो रे फिर उल्टे पाई लेके आवां रे। अब चाल बेबे, उड़े के कमी सै, के दुख सै, एक ये बूढ़ा, एक मैं, म्हारी रोटियां के रोणे सै। ये चार टिकड़े म्हारे को से के जाने। डूब ली दुनिया भाई, जुल्म हो गया भाई। सास ससुरे के करें बेचारे, कित जा, कौन से कुआं में पड़ा है, बता। बालक ना हो तो नो हो जाए, बालक कोन्या होए, बालक हो जाए तो बोले पढ़ा लिखा नौकरी लाई ज्या, ये ब्याह दिया, ब्याह होया पाछा भाई इनका, ये बंदड़ी सी है, वो सै, कितने दिन की कोन्या भाई। बेरा ना भाई, माँ बाप इसे हो गए ना, तो अपनी संस्कार दिया करते बेटियां ना, बेटी जाके सासू ससुरे की सेवा करिए, आनी जानी की इज्जत करिए, लेकिन ये तो जमाए खाता खराब हो लिया भाई। ये तो सीधी न्यू कहा सै, सासू ससुरे बोलो तो सर फोड़ दिए, और घर ना आ जाइए ना, थाना फोन कर दिए, हम आप आ जावांगे। अपना गाम में तो पहला ही ऐसा सौदा देख्या मैंने, बूढ़ा हो लिया, बेरा नहीं इब के जुल्म हो गया ना, तो कदे इसी बात कोनी थी। भाभी और का टाइम भी था भाई, तड़के जाया करती खेत में, और मेरी माँ तो इसी थी, तेरी भाभी की है ना, साटा तो खालता रहा करती। भाई, साल साल, 2-2, 5-5 साल हो जाते घर क्या तो बात हुई। आज नू बेरा लाग जा, पीर में के बण्या सै और भाई ससुराल में के बण्या सै, फोन करके सब्जी भी पूछा क्या ही बनाई। यो ही चला दिया भाई गवर्नमेंट ने, आगी मुत्ती, सब माँ बाप तो बात करी जाएंगी और वो सरकाई जाएंगे। दिमाग खराब कर दिया दुनिया का इसने ज्यादा। तो कुण बस्या बैठ्या सै, एक आधी भाग आली बस रही सै, ना तो सारा उठ मटीले हो रहे सै। अरे बनाया तो ये सुविधा खातर था, लेकिन लोगों ने भाई उल्टा में इसका ले लिया निशाना। नूती में सारा सौदा हो सै भाई, ना जाओ थोड़ी चीज सै। अच्छी भी आओ, बुरी भी आओ। भजन कीर्तन को सुना ना। भजन कीर्तन क्या सुना दे? भजन कीर्तन के तो लो भी ना जा। ये देखा, ये एक जिसमें नाश होंदा हो घर का। और देख राजवीर, मन्ने तो कदे धमकाई ना, सुत्ती ठाई ना, फिर भी मैं कोनी करूं, यो मैं कोनी करूं, वो मैं कोनी करूं, मैं मेरे घर ना जाऊंगी, तलाक दूंगी, थाना में केस करूंगी, कितने सुना। और आखिरी में चली गई, नीची कर दी कर। तो भाभी, गाम में नो समझ ले, घर में काम भी के रह गए, सबकी मशीन तो आगी, कपड़े धोने की आगी, दूध पिलाने की। जीबे दिन अति तारा ही है। हाँ, पहले सांस आया कोनी करता। सांस ना आया करता, नरा काम करया करदी। पांच पांच सात सात बालक होया करदे एक, हैं? और सारे लपट दिन रही जाते। अरे किसे बालक आजकल, एक बालक पेट पड़े सै, जीबे नु को दे बेड रेस्ट। भाई, खत्म हो लिया। दू टाइम पे, हाँ। बाजी घणे चाल गए। सही बात। भले इसने जूस दिया, भले इसने जूस दिया करो, इसने बोला काम ना करवाइयो इस पे। पहले ये चोचले होते हैं। हमने तो राबड़ी का गिलास दिया करते, और वो भी पीना हो तो पीना, चाल खेत में। ठीक बात सै। वो वक्त गया भाई, पुनियान का। खिचड़ी खा ले, सांझ की बासी खा लेंदे और काम कर लेंदे सारा दिन। टिकड़े 2-2:30 बजे मिलते तो मिलते ना, तो कदे सानी काटनी, कदे पूड़ी काटनी, कदे दलिया दलना, कदे कीमा करना, कदे पानी ढोना, हैं? और सौ काम होया करते घर में। भांडे सिर पर ढो के लिया करते पानी के। भाई, आजकल तो टेम इसा आ गया, इन पता भाई क्यों काम ना करवाओ, ऑर्डर पर ना सुतरा दे दो भाई, पैसे दे दो, बाजार में रोज घुमा लियाओ बाजार में, किमी किमी है ना, दुआ लिया और खुआ पिया लिया, घर में रोटी नहीं बना, इसा ढंग चाहो है तो सब। ढाई सौ पक्की वा मादा लीप ले सै, हैं? और करकी लाल होठ, डाकण बरगे, और शीशा के आगे बैठ जाएंगी, अपना के बेड पर बैठ जाएंगे, वो फोन चलाई जाएंगी। ना रे राम बचावे इसी बहुआं ते तो भाई, परमात्मा किसे के नहीं आवा। अरे कम से कम नू तो सोच ले, ये बूढ़ा बूढ़ी कै दिन के सै, बता। सोचा तो राजवीर हम भी सां, वहां भी ना किसा घर सै। फिर कितने दिन चुप रहा? और चुप रंदी रंदी गई। ठीक सै, जाना तो जावेगा। बाहर तो आड़े ही पड़ेगी, और नहीं तो साल 6 महीने धक्के खाया होंगी। बसण आली लुगाई होंगी ना, तो अपना आदमी के लिए ना कुंडी ढोकी भी बसेंगी। ते कुंडी के कहीं ढोंदी कोन्या। हाँ, ये रोड़ा पर लागी रहे बेचारी, बता। ये गेली आदमी लाग गए, उनका गेली सांसा बे राउंड खाना चाहिए वो। देखा वो पालना बालक झूली जा रहा, सारा दिन माटी ढो बेचारी। ये वो तो काम करने वाली समय काम करेंगे जो मेहनत करके खाएंगी। आगे परमात्मा ने भी किमे न किमे न्यू बताऊंगी, भगवान भी तो देखे सै ना कि वो म्हारी आत्मा सता के गई सै, तो चैन पाऊंगी, हैं? और उनके माँ बाप चैन पावेंगे? म्हारे तो बड़ा सदमा लाग रहा है, घरआली रोज दिन होली कदे आपणे तो या कोनी बोलती, कदे इसी हो जा ना, बात देखी जाएगी भाई, कर्म में जो लिख रखा है ना, कोई नहीं टाल सकता। बेरा का, बोलण का नहीं बेरा राजवीर, मत बोल पड़े। सही बात है। दुनिया की होनी आओ होनी। सूधी लागे सै, वो कबाड़ा घणा करे सै, मुंह में जबान ना उसका। मन्ने तो कह राखी है घरआली तै, मैं तू बोले ना कर किमे, या अपना आप लागी रहेगी, किमे करेगी तो कर लेगी। नू नहीं कहो, यो गिलास आड़े छोड़ दिया, आड़े कटोरी छोड़ दिया, आड़े यो कर दिया। क्यों फिर वो चढ़ जाए सै, चढ़्या पाछे और दिमाग खराब हो जाए सै। राजवीर, बड़ा आदमी घर में होगा तो एक आधा काम भी कहा जाएगा। चुप रहण में सै फायदा भाभी, सुनगी। अरे कुछ बोलो ना भाई, बंदड़िया ना, बस। बस। या चाय बना के दे दी तन्ने। ना, ना, चाय पी के उरे ना आया था, फिर मन्ने जा क्या भाई, कई चाह हो जा है, पेट देख आप रहा हो जा मेरे, मेरा ना के। इतनी पी ली। अरे भाभी, क्यों? बिगाड़ आज भी कहाँ है, पेट में दवाई तो ले ले। मोटर पाणी ना ठा री, के आग लाग रही मेरे में। अमीन, के करण लाग रहा है बेटा? काकी, के करूं था? मोटर पाणी कोनी ठा रही, वो देखूं था। के बात, पाणी आया उस टाइम कोनी भरया के? पाणी आया उस टाइम कोनी भरया, टंकी जमा खाली होगी, टैंकर मंगवाया सही। बेटा, के बताऊं, इब गर्मी गर्मी यो ही हाल रहेगा। हाल तो ठीक सै, फिर किमे तो देख ले, उनने भी जमा शर्म ना आई, जाके बैठ गई उड़े। वे क्यां खातर गई थी? जे उनने रहणा ही होंदा, तो वे जांदी क्यां खातर, मन्ने नू बता दे ने। तो काकी थोड़ा बहुत तो सोच ले, बेरा कोनी किस बात पर लड़ाई मचांदी, छोटी बात, उनने तो बस लड़ाई का बहाना चाहिए था, उसे बात पर लड़ाई मचा ले। बस बेटा, क्या करे ने, पूत के पैर पालणे में भी छाने कोन्या रहे। अरे मैं तो राजी खुशी बोली थी रजनी तै, जो इसी इसी बात सुनाई मेरे तै, कान्ना के कीड़े से जड़ गए। तन्ने बेरा है, कै साल पुराणी बात वा म्हारी बहू वाली, वा उठा के बैठ गई। उसने तो बस कतई पाणी सा उतार दिया। काकी, आजकल की बहू ना आंदी, थानेदार आओ सै। सही कहण लाग रहा सै बेटा, म्हारे आली वा चली गई, शुक्र है पेंडा छूट गया, नहीं तो बेरा कोन्या आगे के के दिन दिखाणे और थे उसने। ठीक सै, इब तू इब कड़े चक्कर मारे है तू? कड़े कोन्या, बालां धोरे आई थी। कित जा रही है तेरी माँ? मेरी माँ तो गई मेरे मामा के। अच्छा। हाँ। फिर उरा रोटी पाणी आला? रोटी पाणी हाथे पोवां अर खावां। आड़े घर में तीन प्राणी सां, मैं, मेरे ला वो छोटनी है, राहुल है, अर मेरे ला बाबू। सही। क्यों रविंद्र था अर वा अंजलि थी, वे गए मामा के। तो वे के करे बेचारे, कांस तै डरदे गए थे, पर इब तो आ जाणा चाहिए, नू देखणा चाहिए कि भाई हाँ, कांस होया करदी जिसकी वजह तै वो तो किस्सा खत्म हो लिया। इब तो आके घर संभाल ले। करया था रविंद्र धोरे फोन, महाराज आओ, इब तो थम दोनों जने बण भाई, अड़े करवा ले ट्रांसफर। बोले ना भाई, थम फेर लड़ाई मचाओगे। नू का किस गेली मचावांगे? जो लड़ाई की जड़ थी, वो घर नै जा ली आपके। के करां काकी, अड़े तो म्हारी मरा रही सै। के मरा रही सै भाई? तो छोटनिया दुखी हो रहा सै, वो ड्यूटी पे जाओ, रोटी बनावे, हाथ रोटी पाणी पड़ रही सै। फिर के कहवा सै इब? कि मैं तलाक तलूक देण की कह सै या आण की? तलाक देण की कहंदी ने, को आण की कहंदी ने। नहीं भाई, इनका भी सापा ही हो लिया। अरे नहीं आणा तो एक पासे तलाक दे के ना की करो ना, किते और ब्याहण जोगे तो हुआ। बस उनका बहम में यो सै। सही कहण लाग रहा है, सोची समझी चाल थी। नू तो वे दरानी जेठानी आपस में इतनी घुलिया करदी, अर मन्ने तो नू लागे है, जाण पाछे भी उनकी कोई ना कोई चाल सै दोनों की। काकी, के चाल बनाओ थे वे? उनकी तो बुद्धि पे पत्थर पड़ रहे सै, उन्हें नो बेरा वे देख, साफ सुथरा घर सै, छोटा घर सै, छोटा परिवार सै, पर ना, उन्हें राहुल वाली बहू तो कह थी, बोला, "जेठ जी, हमने तो न्यारे कर दो।" मैं, "बेटा, किस तरह न्यारे कर दूं?" सही बात सै। अर जे न्यारे होण आली बात थी, तो भाई कमरे तीन चार थे, एक एक में अपना सामान अड़ा गेर लिया अर बैठे रहे, रोटी गेली पो के खा लिया, अर भी गाम राम में भी इज्जत बनी रहा। न्यारे कर दूं, इस घर में ना रहूं, बोला, "हमने तो न्यारा बना के दे।" ल्यो, करता बना के द्यां, के घर के खर्चे पूरे होंदे कोन्या, अर न्यारा बना द्यो इनने। उन्हें वे प्लाट ले रखे ना दो, वे दिखे सै। सही कहण लाग रहा है। ये तो शुक्र कर, ये तो रविंद्र का ब्याह करया कोनी था, नहीं तो वा बेरा कोनी तीसरा चांद कौन सा चढ़ांदी। उन तो जमा नासे पाणी पे रखे सै, तो बेरा कोनी के होगा आगे, के नहीं। मैं तो नू समझ में कोनी आ रही, उनका बाबू ने जमा ही कोन समझांदा कि उनकी माँ रही, उनका भाभी रही, वे भी किमे ना कहंदे। बस भाई, जमाना ऐसा आ रहा है, किसे तै किमे कहण की कोई वो फायदा कोन्या, सब अपना अपना फायदा देखा है। परसों फोन करया था मैं साली धोरे, बोले जी के बताऊं, हाड़े भी नुए राखे सै जगह जगह, कदे मेरे गेले घोल ले, कदे तो इनके भाई गेले घोल ले सै। वे ओड़े भी ना टिक रही। अब तो माँ बाप के घर ने के बेटी खटाया करे सै के, जो कारनामे उरा करे है वही उड़ा करेंगी। बेरा कोनी धरती पे कुकर बसेबा होगा उनका। ओ ऊपरला जाणै है। पर एक बात बताऊं, इसी इसी है ना, कदे सुख नहीं पाया करै है। एक घर बसा बसाया घर उजाड़ के जावै ना, आगे कौन सा बसा लेंगी? वो ऊपर आला सब किमे देखै है। ऊपर आला देखै है काकी, तो यो दिन ना आवै। ना रे, चलो शुक्र मनाओ कि अणहोनी कोनी होई घर नै, इसतै पहला निकल गए, नहीं तो छोड़े ना, क्यों पुराणे जख्म खरुदण लाग रहा है। सारी फसल खराब होगी। बेटा, फसल का तो मैं तो लाग गया मैं तो। ये किसी नै बताण जो भी कोई ना, किसे नै कह दिया न्यू मजाक करै सै। तन्नै बात बताऊं, फसल का तो न्यू सै, इब काल चलो घाटा लाग गया, आगे हो तो जाएगी। मेरे पीर में तन्नै बेरा है, उस रांड के कारण भाई नै फांसी ए खा ली। इब गई सै, तीन बालक सै छोटे छोटे, अर छोड़ के जांदी रही। जे उसनै जाणा ही था, तो पहला ही चली जांदी, कम से कम म्हारा भाई तो आगे रहंदा। उस होण की बात करूं सूं। काकी, ना सोचदी। अरे, आजकल तो इसी खबर पढ़ै सै, पांच बालकां की माँ 15 साल बाद फरार। बस बेटा, छोड़ दे इन बातां नै, किमे कोन्या। ले, देख ले, उस परली टंकी में लगा राखी सै के पाइप? हाँ, वा दूसरी मोटर लगा राखी सै। देख ले, भरगी होवे तो, या भी खाली लागी मन्नै तो। खाली कर ले। मैं किमे कोनी इसमें तो। जाके कर ल्यूं हूँ काम मैं भी। तेरी माँ आवे तो कह दिए, मेरे धोरै आ जाएगी। एक काम तो कर जिए। के? म्हारी तीनों ही रोटी तो ठीक सै, चून लगा राखे सै के? हाँ, चून तो लगा राखे सै, रोटी बनाणी सै। ठीक है, ले, जाके करूँ। काकी बेचारी के करे, या भी दुखी हो रही सै। ए भगवान, तेरी माया, किते धूप, किते छाया। के करया था बाबू? भाई, करया के जा था, आपणे लिया भाई जाके, और के बणा? के लिया बाबू, आड़ै गलती मांगा? भाई, एकला क्यों, कई दिन होए पड़िया नै। न्यू तो फोन आवे हैं। फिर अपना कसूर लागेगा। न्यू कह देंगे उसके माँ बाप घाना से देख ले जांदे कोन्या। ठीक सै। और न्यू ना तेरी माँ माम्या के बैठ के जाके उसने बुढ़ापा में के पा रहा छोड़ा, न्यू कोन अपना घर ना रहवै। उस तै अंजलि तै कही, रविंद्र तै कही, भाई उरे ना जाने क्यों तू खाम। अरे किमे कोई बैठ जांदे। उन तै फोन करके कही दोनों बात है, वे भी नाटके। भाई नखरे हो गए उनके, ठीक है। उननै न्यू देख लिया, रोटी पाणी को सै कोन्या, हाथे पो खावा सै। और छोरी भी ना थोड़ी बहुत सोचती। तो ये तोड़ तो फोन आओ सै, राहुल बताओ है। के कहे भाई? वे तो कहे हैं, हम तो आ जावांगे। हाँ, मन्नै बेरा उनकी एक बात सै, जे लड़ाई घर में ना करो। भाई, पहला उसका बाप आके खोल लियो, या चाहे मेरे नाल ही चालो गेली, और के बना, तो मैं चाल पड़ूंगा। तीसरे दिन आड़ै तो उसको कढवाना। देख ले भाई। उन तीसरी हरकत करनी चाहिए गेड़े। बाबू। अपना यो बताओ है। मैं के बताऊं भाई? और थम तो ना भाई, एक के काम की सै दोनों। भाई, न्यू सै उसके माँ बाप का खोल हुआ बन्नू को दे, वो न्यू बस यार देखे, अगर इसा काम करन तो फिर इन गाला ही टाला कर दे, आड़े राख ले, आड़े भी न्यू ही कर सके। थामनै दोनों नै तो ना मेरे पर डाला गेर दिया यो। तो मैं तो न्यू को मैं चाल पड़ूंगा। कह दे, पहला तेरे लिए गई थी, है। गई नहीं, तेरे लिए नहीं रोला मचाओ भाई। हाँ। अरे, यो सारे इसे फोन भी नहीं करता नहीं, सब फिर आ गया होगा दे। मेरा कोनी कटिया तारी रख। कटिया की ये तो फोन कराएंगी, टिड्डा भर की आंख होगी होंगी, पार पड़ा छोड़ा। अरे मस्त खाओ थी रात गड़ गड़ अपना। उनकी भाभी चंडाल सै। हाँ, ले, मेरे लिए भाभी का ही फोन है, ले कर ले बात है। हाँ भाभी, हाँ, के कहो थे? मैंने कहा थी, आज क्या? अच्छा, के नाम, आज यो फिर हम के नाटा सा, बाबू भी बैठा है, तम बार बार फोन करो हो तो बता। ले भाई तै कर ले बात, रूस के बैठ गए हम तोड़े। हाँ, होगी आंखें? होगी। फिर इब आणी के सलाह आण की? आ जाएंगे, तो घर में कलेश नहीं होना चाहिए। सैनी देख, कलेश थामे करो, हम तो कलेश करते कोन्या। फिर थारी माँ भी टिकली कोनी रहंदी, इसने भी समझा दो। माँ तो मामा के जा ली, यार तो हाथे पाँव और खावा हाँ। अच्छा। हाँ, रजनी पहला जा रही थी, फिर तू जाके बैठ गई, आड़े तो म्हारी मर आएगी, हम रोटी हाथे पो के खानी पड़े, नींद राहुल काम करेगा रोटी पो बेचारा। ठीक है, वो मैं बेटा दूध पी के मैं जो देखना चाहूंगी, काम सुधरोगे कोनी। हाँ, लुगाइयां बिना घर बसे के बावली। ठीक है, फिर आ जाओ लेट से। ठीक सै, तड़के आऊंगा, ये तो अंधेरा हो रहा है। ठीक है। उस तै ही कह दिए भाभी, रजनी तै। रजनी ने भी कह दिए फोन करके ने। हम कती आवांगे। ठीक सै। ठीक है। भाई तो कहाँ सही है, ठीक सै। ले भाई। सबेर चले जियो, ठीक सै। देख ले बाबू, मेरे ला फोन करे, क्यों उसने न्यू बेरा तो सुना होगा, फोन कर दिया तो। इब किमे ना बोलियो भाई, घर ना हो सा, लोग सही सारा काम हो रही सै। भाई, अपने न्यू कह देंगे, देखे, इब आओ सै तो। मन्ने तो हंसी आवे सै। ये बात तो देख ले, भारी होगी माँ बाप ने भी। भाई, होए जा भारी, ठीक है, कोई माँ बाप ना रखता। अरे राहुल, ये से टैंकर रुपये दे गई भाई, जाइए, इन्हें कई बार हो बेचारा ने खड़े ने। मैं रुपये दिया हूँ, सब गए, मेरे ले रहे तो अपने ले आना ना खर्चिए। भाई, मेरे गोद में कोनी। बाबू, तेरे इसके न्यारे सै। पेंशन मिल रही होगी? हाँ, मिल रही सै भाई। जाइए भाई, जाइए। मेरे ले, ले जाओ भाई पैसे। बाबू, पैसे अपने के न्यारे न्यारे सै, सारे के एक के तो सै, न्यू तो सै कोना भाई न्यारे हो रहे सा। फिर वो बिल भी मन्ने भरया था बिजली आला।